जय जगन्नाथ फ्रेंड्स आज आउ एक नुआ भिडियो आपको स्वागत करुच्ची फ्रेंड्स आपनकर मोबाइल फोन हैंग होची किंबा आपनकर मोबाइल फोन को आपन जदि फैक्टरी रिसेट बा नुआ करबा को चाहंती रिसेट करबा को चाहंती समस्त डॉक्यूमेंट जहाँ भी थिबो डिलीट करबा को चाहंती संपूर्ण फोन को नुआ करी पुणी थरे रिसेट करबा को चाहंती ताहले आपन किपरि करिवे एही वीडियो जानिबा निहात रूपे वीडियो को लाइक करंतु ता सहित चैनल को प्रथम थर पे आस्तिले सब्सक्राइब करंतु। तो फ्रेंड्स आपनकर मोबाइल फोन को आपन फैक्टरी रिसेट बा रिसेट करबा पई सिंपल आपनकर मोबाइल सेटिंग ऐप थिबो आपन सही सेटिंग ऐप को ओपन कर देबे। सेटिंग ऐप को ओपन करिया परे आपन सर्च रे जाकी सर्च कर देबे रिसेट RESET रिसेट सर्च कर देबे। आपनकर जो फोन हो ना काहे कि रिसेट सर्च करिया परे आपन देखि पाथबे फैक्टरी डाटा रिसेट बा डायरेक्ट फैक्टरी रिसेट एही बोली ऑप्शन आपनकर आसी जिवो। आपनकर MI हो सैमसंग हो Vivo हो Oppo हो जे कोनोसी फोन होना कहीं आपनकर ऑप्शन आसीबो तापर क्लिक करिवे। नेक्स्ट रे फैक्टरी डाटा रिसेट ऑप्शन आसीजिवो तळ को आपनकर फैक्टरी डाटा रिसेट ऊपर क्लिक करिवे। एठार देखि पारथिबे आपनकर फैक्टरी रिसेट करिया परे कोन कोन रिमूव हेबो आपनकर मोबाइल रे एठार शो हो जायछि बा इरेज कोन कोन हबो फोन फोटो वीडियो जहाँ भी थी आपनकर इरेज हो जिवो। आपन देखि पारथिबे रिसेट फोन ऑप्शन ऊपर क्लिक करिवे बा फैक्टरी रिसेट ऊपर क्लिक करिवे। नेक्स्ट रे इरेज एवरीवन ऊपर क्लिक करिवे आपनकर इरेज बा फैक्टरी रिसेट ऑप्शन आसीबो जहाँ भी आसीबो ता ऊपर क्लिक करिवे। क्लिक करिया परे आपन किछि समय वेट करिवे। एठार मोर ओप्पो फोन आपनकर MI हो सैमसंग हो किंबा Vivo हो किंबा जे कोनोसी फोन हो ना काई जे कोनोसी एंड्रॉइड फोन हो ना काई एही बोली ही ऑप्शन आसीबो। नेक्स्ट रे आपनकर फैक्टरी रिसेट बा इरेज हो जिवो आपनको 1 ରୁ 2 मिनिट वेट करबा को पड़िबो। वेट करिया परे ऑटोमेटिक आपनकर जहाँ भी मोबाइल रे डाटा थिबो समस्त डिलीट हो जिवो। तो फ्रेंड्स एठारे मु आपनको कहि रखुची आपन फैक्टरी रिसेट मारिबा पूर्व आपनकर जदि किछि भी इंपोर्टेंट डॉक्यूमेंट थिबो ताहले सेही डॉक्यूमेंट को आउ एक मोबाइल को रिकवर कर दियंतु आउ एक मोबाइल को ट्रांसफर करंतु तापर ही फैक्टरी रिसेट करंतु कारण आपन फैक्टरी रिसेट बा आपनको हार्ड रिसेट करिया परे आपनको फोन को पूर्ण डॉक्यूमेंट आउ आसीबो नाही संपूर्ण इरेज हो जिवो बा डिलीट हो जिवो। तो फ्रेंड्स एही बोली प्रोसेस रे आपन फैक्टरी रिसेट करि परिबे। आपनकर मोबाइल फोन को जाई सर्च करी फैक्टरी रिसेट देन रिसेट ऊपर क्लिक करी रिसेट करि परिबे। मात्र 2 मिनिट मध्य रे आपनकर फोन नुआ हो जिवो फैक्टरी रिसेट हो जिवो। एठारे किछि समय मु वेट करबा परे आपन देखि पारथिबे वेलकम ऑप्शन आसीबिला। नेक्स्ट रे एठारे मोर फोन टी फैक्टरी रिसेट हो जायछि संपूर्ण नुआ हो जायछि जाकि आगरु मोर फोन टी हैंग होउतिला वर्तमान समय रे संपूर्ण नुआ हो जायछि एवं स्मूथली मध्य चालुछि। तो फ्रेंड्स एही बोली आपनकर मोबाइल फोन को आपन फैक्टरी रिसेट करि परिबे बा हार्ड रिसेट करि परिबे। जदि वीडियो टी हेल्पफुल रहतिबो लाइक करंतु ता सहित आपनको जदि रिसेट करिबारे कोनोसी भी प्रश्न थाए हमको कमेंट माध्यम जणातु एवं वीडियो को गोटे लाइक करबा सहित चैनल को प्रथम थर पे आस्तिले चैनल को मध्य सब्सक्राइब करंतु। आपनकर सैमसंग फोन हो MI फोन हो Vivo हो Oppo हो Poco हो किंबा Realme हो किंबा नार्जो हो किंबा जे कोनोसी फोन हो ना काई एही बली सेटिंग ऑप्शन को जाई आपण रिसेट करि परिबे बा फैक्टरी रिसेट करि परिबे।